जीरो बनही हीरो में सबसे पहले तो सब जितना भी मोर संगवारी मन हे, ओमन ला जय जोहार। मैं सरोज घरडे, अउ मोला शालू भी बोलथे, मोर निकनेम हे शालू। जीरो बनही हीरो में मैं हा एक गाना करे हूँ मउहा। एकर से पहले मैं एक गाना कर चुके हूँ, जो कि भारती वर्मा जी के एक पिक्चर आए रहिस, डार्लिंग प्यार झुकता नहीं, ओमे मया कर ले रे करके एक आइटम सॉन्ग रहिस, ओमे भी मैं हा परफॉर्मेंस करे हूँ। अब ये मोर दूसरा मूवी है भारती वर्मा जी के, मउहा करके गाना करे हूँ मैं आइटम सॉन्ग। अच्छा एक्सपीरियंस रहिस हे, चैलेंजिंग रहिस हे, काबर कि मैं कभी मउहा तो पियो नहीं, तो मउहा पी के कैसे डांस करना चाहिए, मैं बहुत कंफ्यूज रहे हूँ कि कैसे कर पाऊँ करके। पर भारती वर्मा जी ह मोला गाना सुनाइस और बोलिस कि ये बहुत अच्छा सॉन्ग है, आप मन बहुत अच्छा से कर सकते हो। और मैं हा अपन बेस्ट दे के कोशिश करे हूँ। और आज थिएटर में श्याम टॉकीज में 30 जून है आज, देखे बर आ हूँ। मोला अपन गाना देख के बहुत अच्छा लगिस हे, बहुत अच्छा कोरियोग्राफी होए हे, आप मन ला भी बहुत अच्छा लगही, पिक्चर भी आप मन ला बहुत अच्छा लगही। आप मन ह पूरा परिवार के साथ में हमर पिक्चर जीरो बनही हीरो ला देखे बर जरूर आओ। नहीं, मोटा लग बोलो, जीरो बनही हीरो। देखे झन भुलाओ ऐसे करके। जीरो बनही हीरो देखे ला झन भुलाहू संगवारी हो। अउ मउहा के बारे में मैं हा ज्यादा तो का बताऊं, वो जो गांव मन में होथे, जो मउहा जो फल होथे, ओकर से मउहा बनाए जाथे, ऐसे हम सुने हन, देखे कभी नहीं हन बनात हुए, ओकर से ही मउहा बनथे। और कुछ अगर त्योहार होथे गांव मन में, तो वो एंजॉयमेंट बर वो मन हा मउहा पीथे शायद, ऐसे टाइप में। मैं तो कभी मउहा ले नहीं हूँ, तो ज्यादा मैं जानत नहीं मउहा के बारे में। तो मउहा एक जो मस्ती टाइप में, हाँ, गीत है वो। मउहा गाना करके मोला बहुत अच्छा लगिस हे। पहली तो गाना ले मैं नहीं सुने रहूँ, ऑन the spot मोला गाना सुने बर मिलिस हे। थोड़ा सा कंफ्यूज रहूँ गाना करे के पहली, पर गाना ला अच्छा से जब सुने हो तो मोला भी लगिस कि बहुत अच्छा सॉन्ग है। और मोर बर थोड़ा सा चैलेंजिंग रहिस हे, काबर कि मउहा पियो नहीं मैं हा, तो मउहा पी के कैसे डांस करना है, कहीं ना कहीं ओला अनुभव करना। हाँ, ओला कैसे अनुभव करो, ये बहुत बड़ा दिक्कत वाली बात है मोर बर। लेकिन हाँ, भारती वर्मा जी है जो मन हा मोला सपोर्ट करिस हे और बोलिस कि ये गाना बहुत अच्छा ते कर सकता है, तो मैं हा एमे बेस्ट दे के कोशिश करे और बीच बीच में पूरन सर भी आके मोला बताए कि ऐसे करना है, वैसे करना है, ऐसे टाइप में, मतलब बहुत अच्छा एक्सपीरियंस मिलिस हे और अच्छा अच्छा कलाकार मन साथ में मोला काम करे के मौका मिलिस हे, ये बहुत बड़ी बात है मोर बर। जी, ठीक है।